बाखंया नां दु लुँयागु बान। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा न्हापा छगू देशय् छम्ह जुजुं राज्य यानाच्वन। व जुजुं थःगु देशय् च्वंपिं प्रजापिन्त अति हे माया यानाः प्रतिपाल यानाच्वन। उकिं व देशया प्रजापिनि सकसियां फुक्कसियां यः। प्रजापिं नं सकलें सुखी। व जुजुया धाःसा 100 म्ह रानीपिं दु। व 100 म्ह रानीपिं मध्ये जुजुया दक्वसिबय् तःधिकःम्ह रानी अत्यन्त हे यःम्ह जुयाच्वन। न्हिथं व रानी नाप जक जुयाच्वनीगु। व 100 म्ह रानीत सुथय् जुइबलय् न्ह्याबलें दरबारय् पिनेगु किबय् वयाः सुथय् सीगु सिचुस्वंगु फय् नः वइगु जुयाच्वन। उगु बखतय् फुक्कं रानीपिनि दुने दुने व तःधिम्ह महारानीयात जुजुया मतिना याना जूगु खनाः सह याये मफु। उकिं सकसिनं वयात गय् यानाः स्यंकीगु धइगु खँल्हाबल्हा जुयाच्वनीगु जुयाच्वन। छन्हुया दिनय् व जुजुया तसकं नुगः मछिंकाः याकःचा भुगुलुं च्वनाच्वन। उबलय् लाक्क हे जेठीम्ह महारानीं जुजुया नुगः मछिंगु पहः खनाः धाल, "महाराज, छाय् आमथे पीर कयाः बिज्यानागु? छाय्धाःसा झी थपाय् धंगु राज्य दु, जि सित धाःसा थ्व राज्य सुनां चले याइ खः धकाः मतिइ तयाच्वनागु।" जुजुं लिसः बिल, "मखु महाराज, थ्व 100 म्ह रानीपिंपाखें छम्हय्सिया हे मचा मदइ ला अपाय्सकं?" रानीं धाल। "मेपिनिगु ला जितः छुं चिन्ता मदु, जितः ला छंगु हे जक चिन्ता जुयाच्वन।" जुजुं धाल। उकिया कन्हय् खुन्हु अन देशय् दक्वसिबय् नं सःम्ह स्यूम्ह थूम्ह वैद्ययात राजदरबारय् सःताः मचा दय्केगु वासः यायेगु उपाय न्यन। "महाराज, वासः ला दय्के फु, अय्नं साप हे थाकु।" वैद्यं धाल। जुजुं न्ह्याथे यानाः नं सन्तान दइगु वासः दय्के माल धकाः धासेंलि वैद्यं मचा दइगु वासः दय्केत फुक्कं जडीबुडी माला हयाः वासः दय्काः जुजुया दरबारय् यंकाः फुक्क रानीपिन्त सःताः वासः नकेबिल। वासः नके नं सिधल, इमि न्ह्यःने झसंग वन। छाय्धाःसा व वासः जेठीम्ह महारानीत धकाः दय्के ब्यूगु झन वयात हे मन्त। आः छु यायेगु धकाः वैद्य ग्यानाः म्ह थरथर खाकाच्वन। उबलय् लाक्क हे जुजु व तःधिम्ह महारानी अन वःबलय् वासः मन्त धाःगु न्यनाः जुजु तसकं तंचायाः हाकनं मेगु वासः दय्काः हिँ धकाः वैद्ययात धासेंलि वैद्यं वासःया सामान माला हयाः हाकनं वासः दय्के बियाः जेठीम्ह महारानीत वासः त्वंके बिल। द्वँब्वदँ लिपा फुक्क महारानीपिनि छम्ह छम्ह काय् मचा बुल। जुजुया दक्वसिबय् तःधिम्ह काय्‌यात साप हे माया वं। अथे माया याःगु खनाः मेपिं रानीपिनि सह याये मफुत। उकिं गथे यानाः व मचायात स्यायेगु धकाः चिरिमांपिन्सं काय्‌पिन्सं नं सनाच्वन। राजकुमार तःधिकः जुयावल। अले जुजुया मेपिं रानीपिं मिलय् जुयाः छम्ह वैद्य सःताः सल्लाह दय्काः धाल, "स्व वैद्यराज भाजु, तःधिम्ह महारानी बोक्सी खः, वयात दच्छि तक कुना मतल धाःसा थ्व राज्य हे हासनास जुयावनी धकाः खँ दय्काः जुजुयात बिन्ति या" धकाः खँ स्यन। वैद्यं नं अथे हे जुजुयात बिन्ति यात। थ्व खँ न्यनेबेरं जुजुया तसकं आपत जुल। बन्दी याना तये धाःसा फुक्क मध्ये नं दक्वसिबय् नं यःम्ह महारानी बन्दी मयात धाःसा थःगु राज्य नाश जुइगु धइगु भविष्यवाणी। अथेसां जुजुं थःम्ह महारानीत थ्व खँ फुक्कं कन। महारानीं, "अथे जूसा जितः आः हे सी हुँ धाःसां सी वनाबी महाराज। छःपिन्त जक भिं जुइगु खःसा जि खुसि जुयाः झ्यालखानाय् बन्दी जुयाच्वने" धकाः महारानीं सहर्ष धाल। अथे धासेंलि जुजु विवश जुयाः महारानीयात बन्दी याना तयातल। थुकी राजकुमारपिं फुक्क मुनाः किबय् म्हिताच्वंबलय् छम्हय्सिनं आकाशय् ब्वः छम्ह ब्वया वयाच्वंगु खनाः फुक्कसित "ए ब्वः स्व, ब्वः स्व" धकाः ब्वः क्यनाच्वन। इपिं फुक्कसिनं व ब्वःयात कय्के माल धकाः हालाः ब्वाँय् ब्वाँय् जुल। ब्वः धाःसा झन झन इपिं पाखे क्वां क्वां वल। सकसिनं बानं कय्का छ्वत, तर सुनां लाके मफु। "थ्वयात ला दक्वसिबय् तःधिम्ह दाजुं जक लाके फइ" सकसिनं धाल। अथे व राजकुमारं कय्के त्यंबलय् "थ्वयात बाःयागु बान कयाः कय्कूसा जक लाके फइ, मेगु बानं लाके फइ मखु" धकाः सकसिनं धाल। अथे धासेंलि व राजकुमारं तुरुन्त वनाः जुजुयागु लुँयागु बान कयाः हयाः कय्का छ्वत। तर गजब, व बान ब्वःयागु म्हय् तुं थाना वनाः ब्वः कुतुं म्वःसि बान नं म्हय् तुं थाकाः ब्वया वन। मेपिं राजकुमारपिन्सं "आः छु याये का, आः छु याये" धाधां "थ्व ला बाःया दक्वसिबय् यःगु लुँयागु बान खः, बानं थ्व खँ सिल कि झीत सिक्क हे न्वाइ तिनि" धकाः हालाच्वन। अनंलि व जेठाम्ह राजकुमार ब्वः वंगु दिशा स्वयाः बान कुतुं वइ काये फइ ला धकाः ब्वाँय् ब्वाँय् वनाच्वन। ब्वःया म्ह हि फुति फुति वःगु स्वस्वं वनाच्वंच्वं राजकुमार ला छगू घनघोर जंगल दुने लाः वन। राजकुमार सिक्क हे म्ह गलय् जुल, तुति त्यानाः अन जंगलय् तुं छथाय् फुतुक्क फय्तुत। उकिया बथय् अन जंगल दुने छम्ह ज्वाला ज्वाला थीम्ह अत्यन्त बांलासे च्वंम्ह मिसा छम्ह खनेदय्कः वल। राजकुमारया मनय् "ओहो, थ्व मिसा थज्याःगु घनघोर जंगल दुने गनं वःगु जुइ" धकाः स्वयाच्वन। व मिसा ला सरासर राजकुमारया न्ह्यःने हे दं वल। "ओहो, छि सु खः, गुम्ह खः?" धकाः न्यँसेंलि मिसां "जि थ्व जंगलयाम्ह राक्षस जुजुया म्ह्याय् खः। छि थन ब्वः माः वइगु मखु ला?" धकाः मिसां न्यन। "छं माः वःम्ह ब्वः हे जिमि ब्वा खः। जिमि ब्वा साप बल्लाःम्ह राक्षस खः। छिपिं सुनानं हे जिमि ब्वायात स्याये फइ मखु" धकाः मिसां धाल। "वं मन्त्रयागु शक्तिं ब्वःयागु रूप कयाः वःगु जक खः" धकाः मिसां हानं धाल। व छिमिगु लुँयागु बान जिं कयाबी फु, तर छं जितः ब्याहा याना यंकेगु खःसा जक जिं कयाबी धकाः व मिसां धाल। अले राजकुमारं नं धाल, का, जिगु भाग्य नं फुक्कं हे छंगु ल्हातिइ जुल का धकाः धायेवं मिसां थुकथं धाल, जिमि अबुजु छम्ह तसकं घाराम्ह ग्यानापुम्ह राक्षस खः। जिमि अबुयागु सहमति कायेमानि, उकिं बरु याकनं जिमिगु छेँय् वनेमाल, नु धकाः वइत धाल। अले इपिं निम्हं राक्षसयागु छेँय् वन। अन म्ह्याय्म्हं थः अबु राक्षसयात, जिं मनू छम्ह ब्वना हया अबु, व मनू नाप जिं ब्याहा याये धकाः अबुम्हय्सिके स्वीकृति काल। राक्षसं छकः जिथाय् ब्वना हिँ धकाः धासेंलि राजकुमारयात न्ह्यःने यंका बीवं राक्षसं जि नाप छकः वा धकाः नापं यंकाः छगू क्वथाय् यंकाः धाल, स्व, थ्व 20 बोरा तू जिगु क्यबय् ह्वला वा। धाःथें तुं राजकुमारं 20 बोरा तू क्यबय् ह्वला वल। हाकनं व राक्षसं धाल, जिगु मन हिल धुंकल, हुँ व तू फुक्कं मुंकाः हानं बोराय् तुं तया हिँ। राजकुमार तू मुनेत क्यबपाखे वंबलय् लाक्क व मिसा वयाः मन्त्रया बलं तू फुक्कं मुंकाः बियाछ्वत। अले तू याकनं मुंका हःगु खनाः व बुरा राक्षसं अवश्य थ्व चानचुन मनू खइ मखु, तःधंम्ह हे मनू जुइमाः धकाः मतिइ तल। आः छंगु ब्याहा यानाबीगु जुल, उकिं जिमि किजा छम्ह दु, वथाय् वनाच्वने, निमन्त्रणा बिया वा धकाः राक्षसं व राजकुमारयात अरे यात। छिकपिनि किजा गन दु थें जितः लँ क्यनाबिले, राजकुमारं धाल। थनं निक्वय् वनेवं महाद्यःया देगः छगः खनेदया वइ, अन हे जिमि किजा च्वनाच्वंगु दइ, राक्षसं धाल। अनंलि राजकुमारया निमन्त्रणा बी धकाः वन। उबलय् लाक्क हे व मिसा वयाः धाल, थ्व लः व चा छमू व सिँ छकलय् ज्वना हुँ। जिमि कान्छा बाःनं छन्त खन कि ज्वनाः स्यानाः नयाबी। उकिं छन्त नये धकाः ज्वनेत वइबलय् थ्व छता छता यानाः वां छ्वयाब्यु। अले छन्त रक्षा जुइ। थुलि खँ कनाः स्यनाछ्वत। राजकुमार सरासर वंवं धात्थें महाद्यःया देगः दुथाय् थ्यन। थ्यनेवं राक्षसयात ततःसकं सःताः धयाछ्वत, छिमि दाजुं छन्त जन्ति सःतूगु दु, छिमि म्ह्याय्चायात पय्नं बियाछ्वइगु जूगुलिं छन्त भ्वय् मवसें मज्यू धयाहःगु दु धकाः सिक्क धयाछ्वत। अले बुरा राक्षस ला भयंकर क्रोध पिकयाः आः तिनि का क्वाः क्वाः ला हे नये दइगु जुल, आसे धाधां तिंगा तिंगा न्हुयाः दिनि दिनि मिंक ब्वाँय् वल। व राक्षस वःगु खनेवं व कुमारं चा छमू आकाशय् वां छ्वयाबिल। अन ला तःधंगु पहाड पर्वत हे दया वयाः व राक्षसयात पनेत स्वत। अनं नं पार यानाः राक्षस ब्वां ब्वां वयाच्वन। हानं व कुमारं लः छपासः कयाः राक्षसपाखे छ्वाका छ्वत। अन नं तःधंगु हे समुद्र जुयाः लः ग्वारा ग्वारा दासि वयाः न्ह्याना वयाच्वन। व नं समुद्र राक्षसं पार याना वल। हाकनं राजकुमारं सिँकलय् छकलय् वां छ्वयाः व सिँकलय् साथ हे घनघोर जंगल जुल। व जंगल नाप दन दन छ्वया वल। व राक्षसं मनं मनं थ्व ला सिक्क हे बलवान्म्ह मनू खनी का धकाः व ल्याहां तुं वन। राजकुमारं सरासर छेँय् ल्याः वंगु खनाः राक्षस जुजुया मनय्, ओहो, थ्व मनू ला जिमि किजाया थासं नं सुरक्षित जुयाः ल्याहां वल बा। थ्व ला अति हे वीरम्ह बलवान्म्ह मनू खत धकाः मतिइ तयाः साप हे खुसि जुयाः आः जिमि म्ह्याय् नाप छंगु ब्याहा यानाबीगु जुल धकाः इपिं निम्हय्सित नं ब्याहा यानाबिल। लाबाला सुख आनन्दपूर्वक च्वनाच्वने धुसेंलि राजकुमारं, झी थन गुलि च्वनाच्वनेगु, बरु जिमिगु देशय् ल्याहां वने नु धकाः धाःबलय्, झीत जिमि अबुजुं अथें छ्वइ मखु, बरु थनं झीपिं निम्हं बिस्युं हे वनेमाःगु नु धकाः लिसः बिल। थुजोग ग्वसाः यानाः इपिं निम्हं अन दरबारय् सुनानं मसीक लुँयागु बान छपु ज्वनाः पिहां वल। इपिं छुं भचा जक वने लात, बुरा राक्षस ला क्रोधित जुयाः आकाश आकाशं फय् समानं हुरुरुरुरु ब्वया वल। थ्व खँ व मिसां स्याः काचाकाचां मन्त्र जप यानाः इपिं निम्हं मेगु हे रूप कयाः जंगलय् छगू सिथय् च्वनाच्वन। अन हे बुरा राक्षस नं थ्यंकः वयाः न्यन इमिके, थन निम्ह मनूत वयाच्वंगु खं ला छिमिसं धकाः इमिके न्यन। जिमिसं ला थन सुं नं मखं, सारा दिन थन देशय् च्वंम्ह जुजु सीगुलिं व जुजुयात उना छ्वयेत सिफायाच्वनागु खः धकाः इमिसं लिसः बिल। इमिगु खँ न्यनेवं राक्षसया प्राण तयातःगु थासय् वनाः स्वः वन। छाय्धाःसा व देशया जुजु ला व हे बुरा राक्षस हे खः। थःगु प्राण ला छुं हे मजूनिगु खनाः हाकनं व ब्वया तुं वनाच्वन। व मिसां सीकाः हाकनं निम्हं मेगु हे रूप कयाः वनाच्वन। बुरा राक्षसं इमित लिफना वल। थन सुं निम्ह मनूत वःगु खं ला छिमिसं धकाः इमिके न्यन। जिं ला थन च्वंम्ह जुजु बिरामी जूगु धाःगु जक न्यनातयागु, व हे समाचार छिगुलिं थन न्यं वइगु, सीकः वइगु धकाः धाल। व मिसायागु लिसः न्यनाः व राक्षस जुजु नं थःगु हे थासय् ल्याहां वन। इपिं निम्हतिपू नं व राजकुमारयागु तन दरबारय् ल्याहां वल। दरबारय् थ्यने मात्रं नं थःम्हं ज्वना वइगु सुवर्णयागु बान अबुम्हय्सित लित बियाः न्हापांनिसेंयागु वृत्तान्त खँ अबुम्हय्सित कन। फुक्क खँ सिसेंलि जुजुं थःम्हं कुनातइम्ह महारानीयात पित हल। व राजकुमारयात मुकुट पुइकाः व देशया युवराज यानाबिल। मेपिं दक्व रानीपिं व राजकुमार धाःपिन्त व देशं पितिना छ्वत। चुकुरी याःम्ह व बैरीयात चारपाति संखाकाः गधाचा गय्‌काः देशं पितिना छ्वत। अनंलि इपिं जक सुखपूर्वकं दिं हनाः प्रजापालन यानाः राज यानाच्वन। उलिचे बाखं थुलिं, जाकि दायेगु कुलिं।